आकाशधातु पर्यन्ते स्थिता ये सर्वप्राणिनां ते उत्तमं नाथपदं प्राप्नुवन्ति विचिन्तयन्। तेषामेव च अर्थेन शुद्धचर्या करोम्यहम्। दुःखानि पापमूलानि नश्यन्तु सर्वप्राणिनाम्। आकाश धातुलय् च्वनाच्वंपिं दक्व सर्व सत्त्व प्राणीपिं चाहिँ उत्तम नाथ पदय् लायेमा धयागु चाहिँ चिन्तन यानाः थ्व शुद्ध चर्या यानाच्वना धकाः चाहिँ झीसं चाहिँ मनंतुना। आः लोक धातुलय् उत्पन्न जुयाच्वंपिं दक्व बुद्धपिन्त चाहिँ काय वाक मनं चाहिँ प्रणाम यायेगु चाहिँ गाथा ब्वने। लोकधातूष्वनन्तेषु यावन्तः ससुता जिना। कायेन मनसा वाचा तान् सर्वान् प्रणमाम्यहम्। आः नामसंगीतिया पति चाहिँ स्तुति झीसं चाहिँ ब्वने। नामसंगीति विख्यातं क्लेशव्याधिमहारिपु। दुर्गतिमग्नसत्त्वानां दुःखच्छे